डोकरार कुडीन ओर आत्मान सुख शांत मळ, असो भजन वेगो भा। वा वा। हा, डोकरार आत्मान शांती मळ, असे प्रकारेरो भजन वेगो, पवित्र परमात्मारो नाम स्मरण वेगो। अब काई केन वाटरो एकच या करेर, वो महाराज अन्नू बोलेर, ये फलाणे अन्नू बोलेर, वो भजन अपवित्र वस। वा वा। संत के, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे महाजन्मांतरीचे। शाबास। ये तर नामेर गरज छ, नामेर भर देर छ। हा वा। आज ई डोकरा 13 दन, आत 13 दन एरो निवत जायस ताणू। अरे वा। डोकरा आत भमोच। वा वा वा। 13वो निवत गोजना। हा। आज ओन चालू परवा सुरुवात हुयोच। अरे वा। तो आंगवन सुख मळी चाय करन आज ओ कुणसी सिधोरीर गरज छ। हा। नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे महाजन्मांतरीचे। जन्मांतरीचे। कोनी काई? वा। नामेर गरज, अन्नदानेर गरज। वा, वा। आपण ज्ञान दिने, नाम दिने ओन आणि दान जर किदे, वा, तो आंगेरो प्रवास ओन सुखी मळच। वा, वा, वा। कारण वो पवित्र परमात्मान प्रार्थना करे, भगवान, हा, हमार मामाजीन आंगेरो जो प्रवास छ, अरे वा। ई सुखेरो वेद, हा, वा। अतरी प्रार्थना करन ताणी भजन सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। सद्गुरु परशुराम माऊली की जय। वाजो रे नगारा मोतीवाळ रे नामेती रा। अब वाजो रे नगारा, वाजो रे नगारा। वाजो रे नंगारा सेवा भाया रे नामेती। वा, वा, वा। हमारो सुभाष महाराज को, हा। सेवा भायार नंगारा मा आवडी ताकद छ। जरूर है। सेवा भायार भंडारा मा आवडी ताकद छ। हा, वनी। दुखियारो दुख हटच। जरूर। हो? हा। कृष्णा भिया। वा, वा, वा। नंगारा जर वाजो, वा, ये सीमेरो माई काळा आयेनी कच। या कशी केरे छो मत। आवडी ताकद छ कच। हो नी। हो? हा। म तमार मुंडा काई बोलेवाळो छू, कुठे कुठे शब्देती। हो। एक तमारो मान साजरो करू छू। कारण काई? वाजो रे नंगारा, वाजो रे नंगारा। ओरे नामे मा भारी ताकद। सूरदास धावा भूत। अब वाजो रे नंगारा। अशी ताकद ये नंगाराम छ, हा। बापूर भंडाराम छ, वा, वा, वा। बापूर अंगाराम छ। हा। कोनी काई? वा। समुद्रेर पर मलाण छेनी। हा, सेवा भाया शिवाय गोरमाटीन देव छे। देव छेनी। जरूर। हो? वा। असो सेवा भाया। हा वनी। जगेर माई, आपणे समाजेर माई अवतार लेन ताणीन, हा। आपणे पवित्र कुळेन पवित्र करन ताणी चलेगो महाराज। शाबास। असो संत पुन्हा मळेवाळो छेनी। कारण काई? कोनी जाणू फुकट मरालो। लारा उर जाणू नाम करेना। कोनी जाणू फुकट मरालो। कोनी जाणू फुकट मरालो। कोनी जाणू फुकट मरण। लार उर जाणू नाम करण। नाम करण। हा। आगे चलती है गोली। पीछे होत है आवाज। आवाज। वा। कृष्णा भिया। हा। ये डोकरार काई कहाणी केर छ। हावनी। हो। वा। डोकरा छ दुगाळारो रेवाळो। हा। ओरो बाप। वा। आतेर ओर बापेर सासरवाडीची नानी नानार गामे मान रमेलो। हावनी। भूमिहीन र। हा। रेन घर न र। हा, हा। ये डोकरारो बाप। वा, वा। ससरेर वोत आवगो, एक बारकी झुपडी ससरो जागा दिनो। हा, वा। अन वो जागे पर रे। हा। अन आज भी वो जागे स्थायिक छ होत। हावनी। कृष्णा भिया। हा, हा। ई रोड जारो छो सिद्धेश्वरेन रोड। या मत करे बापू। अरे, भिया। के तनी काय फरक पड रच? कोनी रे। कृष्णा भिया। हा, वो तो कुछ ये रोडे कंती वो माळे ताणू जागा कमाणो, जमीन कमाणो सोपा छेनी रे। हा, छेनी, छेनी। हो? अब गुंठा असो मारो मामा कष्टवान छ। हा। ये बाई भुरिया जर घाल मेली बी ये। हा, तो मामार भरोसे। ये बाई घर जर बंधाई बी ये। हावनी। ये मामार भरोसे। शाबास। हो। वा। हमेन एक एक गुंठा रान लेणो कोनती रो रे। कोनी भेरो बापू। आतेती वोते लोक हाक पूछेनी। हा। कत देखू नजारा पुरेनी मामा तारी। आहा। पुरती देखे ना मरेनी रे। कत देखू नजारा पुरेनी मामा तारी। पुरती देखे ना मरेनी रे। सुरत से किरत पड़ी बिन पंखी उड़ जाए। सूरत चली जाए लेकिन किरत कभी ना जाए। कभी ना जाए भिया। वाह। कृष्णा भिया। हा, हा। मनक्या 150 वर्ष बचन काई कमी छेनी। हा, हा। हो। वाह। कमी दन बचणो। ये पिसा केर सर कोण? सुदाम वसंत राठोड। सुदाम वसंत राठोड ओर सामुती 20 रुपया भेट आई, धन्यवाद। ओरे साथोसाथ शेषाबाई नागोराव जाधव हे मार मोठे साळेर सामुती 101 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। मस्त, मस्त। शंकर चव्हाण इंदूर सामुती 21 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। बाबूराव हरी राठोड एर सामुती 101 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। डायरेक्ट, डायरेक्ट को महाराज। खन, खन को। सायत्राबाई साहेबराव राठोड ये बाई सामुती सुद्धा 21 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। अनिल नागोराव जाधव ये हमार मामार पोतो ओरे सामुती 51 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। पटपट गिराईक मोकळे करो। हा, बबन राठोड राहणार परभणी ये मार साडू सामुती 21 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। दो। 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 प्रेमदास पिराजी चव्हाण ये मार मोठे साडू सामुती 51 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। दो, भजनेम देते जाओ। सुमनबाई। दो। सुमनबाई प्रेमदास चव्हाण ये मार आकड सासू सामुती, मोठ आकड सासू सामुती, हा, 11 रुपये भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। आकड सासू 11? करण। हा। कृष्णा भिया। हा, हा। कत देखू नजारा पुरे। कृष्णा भिया। हा। भाई भाईरो जुटेनी, भाई भाईरो। हा, जुटरो कोनी आप। जुटच काय? हा, कधी? जुटेनी। वा, वा। आयुष्य चलेगो उंदूर आयुष्य। हावनी। चाले, चाले मारनी जरा। आयुष्य चलेगो। हावनी। एक शब्देती वाकडो कोनी बोलो, हा, तेनी दुखायो कोनी। कोनी, कोनी। नातलगेर तांडेर माई सारी आयुष्य घाल दिनो। हाव। करंताणी सूरत से किरत पड़ी बिन पंखी उड़ जा। हा। सूरत चली जाए लेकिन किरत कभी ना जाए। कभी ना जाए। वा। हायनु मनक्यारो लार आवाज रेणु। गिराईक मोकळे करो महाराज। हाव। पट, पट गिराईक। कमलबाई शेषराव चव्हाण, हमार बाई सामुती 21 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। सयाबाई बापूराव जाधव ये मार दुसरे नंबरेर साळे सामुती 21 रुपया भेट आई, धन्यवाद। धार तार 1000 रुपया दूध ओकरो चल रे, 100 रुपया देने। हा। Hello, hello, hello. रवि, अभिषेक रवि राठोड, 21, हा, एमा 21 रुपया बाकी होतो दोन। सुलाबाई शंकर राठोड, ओर सामुती 51 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, हमारो हरिभक्त पारायण शेषराव महाराज, उंदूर सामुती सुद्धा 101। 101 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। हा। लाव। लाव। रामधन आलू राठोड राहणार बाराशिव, हमार काका सामुती जुनो खोड करीत हमार भजन करीचू। हाव। हा। करण ओरे सामुती कतरा? 21 रुपया। कृष्णा भिया। हा, हा। मार मामार काई कहाणी कुर। हावनी। आखिर माई पाणी आवच। वा, वा, हो। हावनी। प्रभाती देवेर दर्शन करेर जायेर टेमेन। हा। आता नहानीर माई आंघोळी करन भार निकळच। हावनी। लुंगी गुंडाळन भार उभरच। हा। हो। वा। पवित्र परमात्मा सूर्यनारायणेन हात जोडे सारू मुंडो फेरच। वा, वा, वा। अहो, आले देवाजीच्या मना. तेथे कोणाचे चालेना. हो, भगवंतेरो नाम लेता लेता चलेगो महाराज। वा, वा, वा। खरो केरो तू, लबाड कोनी केरो कृष्णा भिया। हावनी। 8 वाजता, 9:30, 8 वाजता जाव मंदिरेकू। हा। मन झल्लेजो रे भगवान। भगवानेन प्रार्थना कर। हाव। मन झल्लेजो रे भगवान। वा। देवेन प्रार्थना कर। हा। नाम लेता लेता चलेगो। चलेगो। आज ओर अमर छ ऊ। जरूर। कोनी काई? हाव। ते लोक नातलग गोळा वेगे, मालम वेगो जना। हा, हा। आता देखू, ओथा देखू, कथा देखू बाई ये। तुळशी हाते मारो बापू धणी रे। आता देखू, ओथा देखू, कथा देखू बाई ये। तुळशी हाते मारो बापू धणी रे। आता पूछू, ओथा पूछू, कथा पूछू बाई ये। वा, वा। हो, कृष्णा भिया। हा। सेती मोठ मया। हावनी। बेटीर। छ, छ। हो। वा। बेटी ये देखे आज 13 दन वेगे। हावनी। आता हा, बापे सारू बेटी। जीव लगान बेटी वेरी छ। शाबास। बेटी कच? काई? आता देखू, ओत देखू, कत देखू बाई ये। तुळशी हाते मारो बापू भळीय। बापू भळीय। वा, वा, वा। कत भळेवाळो साब? हावनी। भळेवाळो छेनी। कोनी, कोनी। करन? काई? आता देखू, ओथा देखू, कथा देखू बाई ये। मोठी बाईन पुसाली बाई ये। वा, वा। ए, नानक्या बाळे मा। बापू पोसो हमेन। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। लाड पुरायो बापू काम करन। अन मारे बापून कथा भुलू बाई। आता देखू, आता देखू। हो, बेटी कच। हा। नानक्यापणेम हमेन कपडा दरायो बापू। वा, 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 वा। नानक्यापणेम हमारो लाड पुरायो बापू। हा। हो। हावनी। वेला रे वेला बाटी कोनी मळती ती टाइमेन। कोनी, कोनी। लबाड कोनी केरो, मार मोठ सासू बेटी छ। हावनी। हमार घरे आणो जना टामटूम र कच जरा। हा। चिकणो चिकणो र। हावनी। हो। हा। मार डोकरी, मार मोठी याडी खेतेन जाव जना। हा। एक बाटी, दी बाटी चाळेरी ले जाव। हावनी। हो। वा। इंदूर बाटी माईती बाटी, इंदून खराव। हा। दोपेर कोळपी जर छोड दिने तो इंदूर बाटी माईती बाटी, इंदून खराव। अतरा वेला काढन ताणीन आवडी जमीन कमान, आवडी जायदाद कमान ताणीन। हा, हा। बापू अमर वेगो रे भडा। वा, वा, वा। हो। हावनी। कृपया विनंती करू छु। काई? ओर नामेन जागो। हाव। जर रेरेवी आपण, हा। आते लगू जर लायो तो बापूर आशीर्वाद छ। वा, वा। आते येरे अंग बी तमेन आशीर्वाद रेवाळो छ। जरूर। रेगी जे मामीन डोकरीन, हा। सुखेती रकाडो आणि ओन सुद्धा सुखेती वाट लगा दो। भगवान तमेन कती काई कमी पडी देवाळो छेनी। वा, वा, वा। कारण काई? आता धुंडू, ओथा धुंडू, कथा धुंडू बाई। येता पुछू, ओथा पुछू। ए चारी बेटान बाप दिनो शिकवाडी। कामी छेनी बेटा केरी हवेली माडी। बापू अशी अशी एक एक वाते क कृष्णा भिया। केरी धन छेनी, केरी कोई छेनी, ई काई कामी आवाळो छेनी बेटा। आपण नातलगेम छा, आपण सारी सगा सेम छा येत। केती ताडन कोनी करणू, सेती प्रेमेती रेणू, अशी शिकवाडी देन डोकरा गोच। तारी आठवणेन कू भुलू बाई। आता देखू, आता देखू। असे प्रकारेती बापू चलेगो। चलेगो। बापू पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। मार विनंती छ, म तमेती सेती नानक्या छु। वा, वा। नागोरावेन, बापूरावेन, राजून, सेन भजनेर माध्यमे माईती कूचू की डोकरी पर तमार नंजर चाये। हा, वा। डोकरीन बाकीरो दुःख न वेणू, हा। असे तराती तम डोकरीरी व्यवस्था करी चाये। वा, वा। आणि तमेन छ तीन भेने, मोट सुमनबाई, दुसर बेबाबाई आणि तिसर कमलबाई, ए तीन भेने पर तम भाई भाई सुद्धा प्रेम रकाडी चाय। बापून हरदा वसो वतरा प्रेम देई चाय। भजनेर माध्यमे माईती म तमेन चार वाती केन आत हुबो रोचो का ईच भजन ईच शिकवाडी छ। हा। औ, वा। करनताणीन ओ पवित्र परमात्मान प्रार्थना केरा, हे भगवान, हमार बापून आचे जन्मेम घाल, आंगेरो परवास सुखी वेद, अतरा बोलन मार भजनेन पूर्ण विराम दुचू। जय सेवालाल, जय सेवालाल।